नमस्कार। देखिए, पिछला महीना एगो वेब सीरीज आयल रहा, बड़ा चर्चा भइल ओकर। ओमे कि एक एक कैरेक्टर के बारे में लोग बात लिखलक, सराहना कैलक वो लोग के एक्टिंग के। पंचायत नाम बा ओकर। कुछ दिन पहले ओकर सीजन 3 आयल रहा। नेता बनना है ना, पता किया जाए। हो सकता है वो देख ले हो कि, अगर नहीं देख ले तो देख ली। खैर, तो वेब सीरीज में अपन यूपी बिहार के गांव के यहाँ के रहन सहन के दिखावल गई बा। गाँव के जगह से बहुत खूबसूरती से दिखावल गई बा कि वहाँ के लोग के रहन सहन का बा, व्यवहार का बा, इस सारा चीज़ के बहुत बढ़िया से दिखावल गए। तो वेब सीरीज देख के एगो चीज़ लागल कि देखी भोजपुरी इंडस्ट्री में जब से जे भी एक्टर बा लो, डायरेक्टर बा लो, राइटर बा लो, इस सारा लोग भी जब से गाँव के बहुत नज़दीक से देख ले हुई। हो सकता है कि बहुत लोग जब से गाँव से ही होके। तो भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा चीज़ काहे ना बन पाओला। भोजपुरी इंडस्ट्री में पंचायत जैसी चीज़ बनावे के कोशिश काहे ना कल जाला। ये सारा चीज़ पर जब से थोड़ा सा विचार कर जाए। ये भी देखा जाए कि भोजपुरी इंडस्ट्री के लोग के जब से पंचायत जैसे वेब सीरीज से कौन ऐसा चीज़ बा जो सीखे के जरूरत बा। बहुत सारा चीज़ बा जमना के जाने के समझे के जरूरी बा भोजपुरी इंडस्ट्री के लोग के, तब जाके जब से भोजपुरी इंडस्ट्री कुछ और बेहतर कर पाई। पहला चीज़ तो ये बा कि कहानी, मैंने जब वो मूवी बनाओ तनी 2 घंटा 3 घंटा लोग देखिए और तो ओकर का मुद्दा बा, वो मूवी के से जब से समाज में का संदेश देवे के चाहता नहीं, का समझावे के चाहता नहीं, ये चीज़ क्लियर होके चाहिए। और जो मुद्दा बा उस समाज से जुड़ल होके चाहिए। अपना समाज के जो जरूरी चीज़ बा, मैंने ऐसे भी साहित्य के जो कहल जाला ना, साहित्य चाहे मूवी के उस समाज के आईना होला। तो समाज के जो सच्चाई बा, समाज में जो असली मुद्दा बा ओकरा के देखावे के चाहिए। कहानी के जब हम बात करनी तो एगो वेब सीरीज हमरा और याद होता, ओकर नाम बा घर वापसी। उमें कहानी बा का तो जो मेन कैरेक्टर बन हीरो बन वो शहर से आवतरन बहुत साल बाद। जब गाँव में आवतरन तो देवतरन की छुआछूत जाति प्रथा वाला जौन प्रथा बा वो आज भी जब से गाँव में चलता, लोग ओकरा के मानता। तो ओकरा विरोध में जब से वो सारा वेब सीरीज बनल बा जी कि ओकर विरोध करता रहन, ओकरा बारे में जब से बतावता रहन। एकदम हीरो लागत बाड़ा। आपको कभी लगा था मैं आऊंगा? बिल्कुल लागल रही। कौन बिठा रहे तुम लोग को यहाँ पर? मैंने बिठाया। दिमाग खराब होगा तुम्हारा? इन लोग को यहाँ पे बैठा, कौन खाना खाएगा यहाँ पर? सब अशुद्ध कर दिए, पूरा लेपना पड़ेगा यहाँ पर। अशुद्ध कर दिए? क्या अशुद्ध हो गया? अरे कौन से जमाने में जी रहे हैं आप लोग? तो वो एक बार सोच के बताएं कि भोजपुरी इंडस्ट्री में कई गो ऐसा मूवी बनल बा जानो में जाति पर बात कर गल बा, जबकि वो हमनी के समाज के एगो बहुत महत्वपूर्ण मुद्दा बा। यहाँ तो ऐसा होता है कि सुपरस्टार लोग भी जाति के नाम पर लड़ता लोग, आओ फेसबुक लाइव पर लड़ल जाए, ये टाइप के चीज़ जब से होता है। दूसर जौन चीज़ समझे के जरूरी बा, भोजपुरी इंडस्ट्री के लोग के सुधार करे जरूरी बा, उ बाकी जौन हमनी के लोक गायन बा, लोक संस्कृति बा, ओकरा के भोजपुरी के मूवी में शामिल कल जा। पंचायत में रुआ देख लो कि जौन गाना रुआ हमेशा सुनता नहीं कि बउआ हिंद के सितारा, ये तो DM हुई है, उससे ऊपर CM। तो ये गीत पूरा ट्रेंडिंग में चलता है। ये गीत ट्रेंडिंग में आयल का पंचायत सीजन 3 के वजह से उमें ये गीत के प्रयोग कल गए। तो मैंने हमनी के जो लोक गायन बा ओकरा के मूवी में लियावल जा, ओकरा के मैंने लोग के बीच में लियावल जाओ ताकि ऊपर चलल बढ़ो, वो चीज़ के प्रयोग होको। एक साथे पंचायत में मैथिली के कुछ सोहर के भी प्रयोग कल गए। तो ये चीज़ हमनी के सीखे के पड़ी, मैंने अपना लोक संस्कृति के बारे में, अपना लोक गायन के बारे में हमनी के खुदे ना बात कर ली तो दूसर के थोड़ी बात कर जी। ये ना कि खाली ऑर्केस्ट्रा वाला गाना से जो है मूवी चलो, ऑर्केस्ट्रा वाला डांस होगो, जरूरी बा कि लोक गायन के प्रयोग होगो और लोक नृत्य के भी प्रयोग हो। बहुत सारा चीज़ हमनी के भोजपुरी के समाज में बा जौन के दिखावल जा सकता और बहुत खूबसूरती से दिखावल जा सकता। एक साथे जो दूसर प्रॉब्लम बा भोजपुरी इंडस्ट्री के साथे, एगो ई सीख भी बा पंचायत जैसन वेब सीरीज से कि मूवी में स्टार होगल जरूरी नहीं के, सुपर स्टार होगल जरूरी नहीं के, एक्टर होगल जरूरी बा। क्या समझनी, मैंने मेन कैरेक्टर चाहे कौन भी कैरेक्टर बा तो ओमे स्टार के कास्ट करे से ज़्यादा जरूरी बा कि बढ़िया एक्टर के कास्ट करल जा। जौन मैंने एक्टर जब से वो अभिनय के वो पात्र के जब से बढ़िया से निभा सके। पंचायत वेब सीरीज में कोनो सुपरस्टार के ना लिया गल, कोनो सुपरस्टार के रोल नहीं किया। हाँ, वो बात अलग बा कि पंचायत अगला के बाद में जब से लोग की गिनती अब स्टार में होके लागल बा। लेकिन भोजपुरी में एगो चलन चल कि मैंने जे गाना में पॉपुलर हुई, जो बढ़िया गायक हुई, ओकरे के हीरो बनावल जाए, ओकरे के मेन कैरेक्टर देवल जाए। तो ये अभी समझे के जरूरी बा कि मैंने गायकी में अभिनय में मैंने एक्टिंग में अंतर होकेला। ये जरूरी नहीं है कि जो बढ़िया गायक हुई वो बढ़िया एक्टर भी हो जाए, वही नहीं। ये सब वजह हुआ कि भोजपुरी में आज ले कोनो एगो बायोपिक ना बनल। बायोपिक माने कोनो
व्यक्ति के जीवन पर बने वाला फिल्म। काहे से कि ओमे बहुत अच्छा जब से अभिनय के जरूरी होखेला और वो पूरा वो कैरेक्टर में ढले के पड़ेला, समझे के पड़ेला कि वहाँ के का व्यक्तित्व रहे जेकरा ऊपर भी मूवी बनावे के और ओमे ढले के पड़ेला। लेकिन ऐसा नहीं है कि भोजपुरी इंडस्ट्री में एक्टर हईले निकलवा अच्छा, कलाकार हईले निकलवा अच्छा, बहुत अच्छा कलाकार बढ़ लो, बहुत अच्छा अच्छा एक्टर भी बढ़ लो, लेकिन मौका वो लोग ना मिल पावला। अगर वो लोग अच्छा काम करता रहो तो वो लोग के सराहना ना मिल पावला। तो देखिए जरूरी बा कि कैरेक्टर के हिसाब से एक्टर के चूज करल जाओ, सुपर स्टार के या स्टार के ना। अगर वो लोग अच्छा काम करता रहो तो वो काम के सराहना भी मिले के चाहिए। खैर भोजपुरी में भी कुछ मूवी ऐसा देखे के मिलल गल बा जना में बढ़िया प्रयास कर गल बा, अच्छा करे के कोशिश कर गल बा, लेकिन जरूरी बा अभी बहुत सारा चीज़ सीखे के। और वह ये देखी तमिल मूवी के देख ली, कन्नड़ मूवी के देख ली, आज वो लोग अपना मूवी के इतना अच्छा बना दिल बाड़ू, वो लोग बॉलीवुड के जगह से टक्कर देता लोग, कुछ महीना में बॉलीवुड से बेहतर भी बाड़ू। तो ये सारा चीज़ के जरूरी बा कि मैंने दूसर इंडस्ट्री से सीख के भोजपुरी में लिया जाओ, अब बढ़िया कुछ करे के कोशिश करल जाओ। हाई ट्रेंडिंग स्टार पावर स्टार सुपर स्टार ला लड़ाई छोड़ के मैंने एक्चुअल में भोजपुरी ला कुछ करे के जरूरत बा। तो सुपर स्टार मैंने अगर वो अपने कहत नहीं तो एक चीज़ कर वो जिम्मेवारी ले पड़ी कि भोजपुरी के पहचान जो अश्लीलता से हो गल बा, ये चीज़ के जिम्मेवारी जेबा से रुआ खुद पर ले पड़ी और सुधार करे के कोशिश करे पड़ी, तब जाकर वो पावर स्टार ट्रेंडिंग स्टार चाहे सुपर स्टार कहाँ है अपना से ना लोग भी कही। खैर भोजपुरी इंडस्ट्री पर भोजपुरी मूवी पर वो का विचार बा वो कमेंट में बताई। आप भोजपुरी में ऐसा और वीडियो देखे खातिर चैनल को सब्सक्राइब करी।